संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली में पढ़ाए के प्रयास करता हूँ। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला पढ़ाहूँ उदाहरण क्रमांक 7, जो कि कक्षा 7वीं के अध्याय 4 के हरे। ठीक है, तो चलो आओ आप और मैं मिलके ये उदाहरण क्रमांक 7 ला हल करथन। तो उदाहरण क्रमांक 7 का बोलथे, चलो पढ़थन एला। एक संख्या दूसरी संख्या से 5 अधिक हवय। ठीक है, कोई भी एक ठो संख्या हवय, ठीक है, जेन ये दूसरी संख्या से, ठीक है, का हवय, ह 5 अधिक हवय। ठीक, कोई भी एक संख्या हवय, है ना, जेन हा कोई दूसरा संख्या से 5 अधिक हवय तथा दूसरी संख्या का 9 गुना पहली संख्या के 4 गुने के बराबर है। ठीक है, तो देखो, कोई संख्या हवय जेन दूसरी संख्या से 5 अधिक हवय, तो यदि हमन ला दूसरी संख्या पता चल गे तो हमन पहली संख्या ला निकाल सकत हन, काबर पहली संख्या दूसरी संख्या से 5 अधिक हवय। ठीक, तो गणित के दुनिया में जब हमन ला पता नहीं रहे तो हमन का करथन, कोई भी चीज ला मानथन। ठीक है, माना दूसरी संख्या x है। ठीक है, हमन माने कि जो दूसरी संख्या हरे वो x हरे। ठीक है, तब प्रश्न के अनुसार का हो जी? ठीक है, तब प्रश्नानुसार, प्रश्नानुसार पहली संख्या का जित होही? पहली संख्या यह का हवय? पहली संख्या हवय, पहली संख्या अउ ये मेरा दूसरी संख्या। ठीक है, ये दोनों बराबर हवय, लेकिन पहली संख्या दूसरी संख्या से 5 अधिक है, एकर सेती ये 5 अधिक। ठीक, हाँ, दूसरी संख्या से 5 अधिक हवय, तो दूसरी संख्या x हरे, तो पहली संख्या बराबर का होही? x धन 5। ठीक, तो ये दूसरी संख्या से 5 अधिक हवय। का चीज है? पहली संख्या है, ऐसे, और दूसरी संख्या के जगह में x लिखा गे। ठीक, मानेन कि दूसरी संख्या x हवय, ठीक है, तो पहली संख्या का हो जही? ये दूसरी संख्या से 5 अधिक। ठीक है, ये हो गए पहली संख्या x धन 5 और ये हो गए दूसरी संख्या x। ठीक, अब आगे बढ़थन प्रश्नानुसार। ठीक है, प्रश्न के अनुसार का हवय? दूसरी संख्या का 9 गुना। ठीक है, तो ये जो दूसरी संख्या हवय, एकर 9 गुना हा पहली संख्या के 4 गुना के का हवय? बराबर हवय। ठीक है, अपन देख सकत हव, ये बोले हैं 9 गुना हा पहली संख्या के 4 गुना के बराबर हवय। ठीक, तो चलो, दूसरी संख्या का मिले है? दूसरी संख्या हमन माने हन x, तो एमे आही x गुणित 9। ठीक है, पहली संख्या, पहली संख्या का मिले है? x धन 5। ठीक है, एकर गुणा होही काकर में? 4 में। ठीक, अब एकर 9 के गुणा x में रहा, तो ये हो गए 9x। ठीक, और एमा वितरण नियम लागू होही। वितरण नियम तो पहली 4 के गुणा होही x मेरा, ओकर बाद धन के चिन्ह, अब 4 के गुणा होही 5 मेरा। ठीक है, अब इति का है? 9x हवय, ये हो गए 4 के गुणा x मेरा, तो 4x है ना, धन के धन, और 4 के गुणा होही 5 में, तो 4 पंचे हो गए 20। ठीक, अब यहू इधर 4x है, एती 9x है, तो का करथन, वो 4x ला ए पार ला लेथन, पक्षांतर के क्रिया, 9x अभी यह धन में है, ए पार आही तो ऋण हो जही, 4x बराबर ए पार का बच गे? 20। ठीक है, मैं लिख सकत हव पक्षांतर करने पर। ठीक है, अब एमेर का बचही? 9x मा, काबर ए धन और ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे, तो तो 9 100 म बड़े हरे तो धन के चिन्ह लगही, अउ 9 म 4 कट गे तो 5, अउ ये x, ठीक है, 5x बराबर एती का आगे 20, ठीक। अब 5x बराबर 20 हवय, ठीक है, तो हमन ला का करना है, ये x के मान ला ज्ञात करना है। तो 5 ला मैं ओ पार भेजत हूँ, तो ए पार का बची x, अउ एती बर का हवय 20, तो 5 के का होवत हे, x के साथ में गुणा होवत हे, जब ओला पक्षांतर करबो तो वो ह 20 में आके का होही, भाग। मैं लिख सकत हव पक्षांतर करने पर, ठीक है। चलो भाग दव, जब आप मन हा 20 म 5 के भाग देहू, 5 एकम 5, 5 चौक 20, तो आप मन ला 4 प्राप्त होही, ठीक है। तो x के जो मान आहे वो हा हमन ला मिलिस 4, ठीक है। तो दूसरी संख्या x है, ठीक है। तो ये जगह म का आही, दूसरी संख्या बराबर x है, ठीक है। तो x के जगह म का आ जही, 4 आ जही, ठीक है। अब पहली संख्या का हवय, x धन 5, पहली संख्या बराबर का हवय, x धन 5, ठीक। x के मान रखथन, x के मान हवय 4 और ये होगे 5, तो ये होगे 9, ठीक। तो ये आप मन के दूसरी संख्या और ये आप मन के पहली संख्या, ठीक, जो हमन ला पूछे रहिसे प्रश्न हा, ठीक है। अगर आप मन लिख सकत हव अंतिम लाइन, अतः पहली संख्या 9 एवं दूसरी संख्या 4 है, ठीक है। संगवारी हो, एला आप मन अंतिम लाइन के रूप म लिख सकत हव, पूर्ण उत्तर के रूप म, ठीक। तो अभी तक हमन का करेन, ये प्रश्न दे रहिसे और प्रश्न जो पूछे रहिसे ओकर हल ज्ञात करेन, ठीक है। कुछ कुछ शर्त दिए रहिसे हमन ला, जेकर उपयोग करते हुए हमन का करेन, एकर जो प्रश्न पूछे रहिसे ओकर हल निकालेन, ठीक। दोनों संख्या पूछे रहिसे और दोनों संख्या ला हमन ह ज्ञात कर चुके हन। पहली संख्या 9 हरे और दूसरी संख्या 4 हरे, ठीक। अब एक चीज अउ होथे कि हमन उत्तर के जांच कइसे करबो, हमन ला कइसे पता चलही, ठीक, कि पहली अउ दूसरी संख्या के मान सही आहे, ठीक है। तो का करथन, एती बर कोई भी समीकरण हवय, कोई भी आप मन ए लाइन ला उठा सकत हव, ये मेर के, ठीक है। मैं ये आखिरी लाइन ला उठात हव, ठीक है। हमन का करत हन, उत्तर के जांच करत हन, उत्तर की जांच, ठीक है, उत्तर के जांच करबो। उत्तर के जांच करे बर मैं ये वाला समीकरण ला उठात हव, आप मन कोई भी ला उपयोग के रूप म ले सकत हव, ठीक। तो ये मेर का है, 5x बराबर 20 दे हे, ठीक है, 5 गुणित x बराबर 20, ठीक है। तो का करव आप मन हा, ये समीकरण का बोलत हे, एला अच्छा से समझव कि यदि ये समीकरण म x के मान रखे जाही तो ये बराबर के चिन्ह ह बदलना नहीं चाहिए। यदि बराबर के चिन्ह बदलही, मतलब x के मान जो आहे वो गलत हवय, जो आप मन रखत हव वो मान गलत हवय, वो मान ह समीकरण ला संतुष्ट नहीं करत हे, ठीक है। तो हमन ला ऐसे x के मान रखना है जेन ह ये समीकरण ला संतुष्ट करय, ये बराबर के चिन्ह ला बदलय मत, ठीक है। तो x के जो मान मिले 4, ओला हमन एमे रखथन, तो 5 गुणित 4 बराबर 20, और एती 5 चौक 20 बराबर 20, ठीक है। तो देखो दोनों पक्ष बराबर आ गए, लिख सकत हो left hand side is equal to right hand side, Hindi म बोलबो एला बायां पक्ष ह बराबर हवय दायां पक्ष के, ठीक। तो एकर से हमन ला पता चलथे कि जो हमन ला x के मान मिले हवय वो ह बिल्कुल सही हवय, ठीक। तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से हमन हा जो हमर उदाहरण क्रमांक 7 रहिसे ओला हल कर पाएन। साथ ही हमन हा वो दोनों संख्या ला निकालेन अउ उत्तर के जांच करके देखेन। संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करे हंव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू अउ घंटी के बटन ला दबाए बर बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं आप मन बर ये चैनल म वीडियो ला डालहूं, त ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन मेर पहुंचही अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहूं मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुंचाए के, खासकर वो गरीब अउ जरूरतमंद लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति ह अतका ज्यादा खराब हे कि ना ही ओमन ह कोई प्राइवेट स्कूल म पढ़ सकय अउ ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो एक प्रयास जरूर करहू कि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के जो आने वाला पीढ़ी हवय, वो ह शिक्षा म बहुत ही आगे जा सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।